नमस्कार. आज हांव सुर्णा फुलाची रांदे करता घेता. फर्स्ट टाइम पावस पडिल तेन्ना ही सुर्णा फूल मेळच्या लागतात. हाजी रांदे खावच्या खूप रुची लागता. हे सुर्णा फुलाक भायल्यान कवर उरता. ते कवर तरणे उरल्यात ते बी आमी रांदचे यूज करचे जाता. हाजी भितर सुर्णा फूल उरता. हे पान ग्रीन आसा आणि तरणे आसा, सॉफ्ट आसा. हे बी आमी रांदे करचे यूज करया. सुर्णा फूल भितरल्यान कापसावर एकदम सॉफ्ट उरता. शिंच्या त्रास जायना. पण एक एक पाटी सुर्ण कशी शिंतन कुचकुता तशी कुचकुची चान्स उरता. म्हण शिंची वेळा जरा केअरफुल उरका. सुर्ण फूल पुराय शिंदून जाला. आता मी पहिले शिजवून घेऊया. सुर्ण फूल एक 5 मिनिटां भितर शिजता. तश म्हण तातूंत थोडेशे उदक, एक ल्हान आमसणी तुकडो, थोडेशे मीठ घालका आणि वयल्यान धाकणी धापून एक 5-6 मिनिट हे शिजवून घेतल्या पुरो. सुर्ण शिजतपर्यंत आम्ही मसाला रेडी करून घेऊया. फडण्या आयदनात 1 चमचभर नारळेल तेल घालका. तातूंत 5-6 काळी मिरी, 1 ते 2 लवंग घालका. भाजतनाच 1 लहान चमची कोथिंबीर घालका आणि कोथिंबीरेचो हळू वास वतपर्यंत भाजून घेवका. मसाला वाटच्याक मिक्सर आयदनात 1 वाटी सोय घालका. तातूंत भाजील सगळं सामान घालका. लहान चमचो, पाव चमचीतलं हळदी पीठ घालका. ती 3 बेडगी सुकी मिरसांग घालका आणि गंध मसाला वाटून घेवका. सुर्ण फूल शिजले की पळया. एक 5 मिनिट जाला आणि फूल बरे शिजला. शिजेल तोरी डाळ घालका. सुर्णा फुला क्वांटिटी कमी आशिल्ल्यान एक अर्द वाटी तोरी डाळ शिजवून घाल्या पुरो. वाटील मसाला घालका. मीठ आम्ही शिजयतनाच घाला. कमी दिसल्यार आनी थोडे घाण घेवचे जाता. सगळी मिक्स करया आणि एक 2-3 मिनिट हाका गजगज येवचे दिव्या. सुर्णा फुला रांदे रेडी आसा. तुम्ही बी ही रेसिपी ट्राय करा. कशी लागली म्हणून आमकां कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.